लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबावव। जय जोहार। बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। देश भर म मनाए जाथे बसंत पंचमी के परब। बसंत पंचमी अउ सरस्वती पूजा के सीएम भूपेश प्रदेशवासी मन ल दिहिस शुभकामना। एक दिवसीय प्रवास म छत्तीसगढ़ पहुंचे केंद्रीय गृह मंत्री प्रदेश ल बताइस भाजपा के गढ़। सीएए अउ एनआरसी ल लेके राहुल गांधी ऊपर साधिस निशाना। राम मंदिर बर कहिस 4 महीना म होही निर्माण के शुरुआत। रायपुर म आरंग क्षेत्र के भसोज गांव म पंच प्रत्याशी हार के बाद मांगे लगिस प्रलोभन बर बांटे गए सामान। मतदाता मन एक जगह जुर के फेंकिस मिले सामान। मिनी गोवा के नाव ले मशहूर पर्यटन स्थल गंगरेल म होइस बड़का हादसा। सवारी करत बेरा पलटिस नाव, दू लोगन के होइस मौत। मैनपुर थाना के पथर्री गांव म छोटे भाई अपन बड़े भाई ल डंडा ले पीट-पीट के उतारिस मौत के घाट। शराब पिए ल लेके आए दिन होत विवाद ले परेशान छोटे भाई कर दिहिस अपन बड़े भाई के हत्या। मुख्यमंत्री भूपेश के पहल म अब आंगनबाड़ी मन म स्थानीय भाषा म देहे जाही अनौपचारिक शिक्षा। महिला एवं बाल विकास विभाग के सचिव कति ले समस्त जिला कलेक्टर मन ल पत्र करे गइस जारी। कवर्धा के बोगला ब्लॉक के पीडीएस चाउर मामला म जांच कमेटी के अनुशंसा के बाद करे गइस बड़का कार्रवाई। बोगला पुलिस ह नान प्रभारी, शाखा प्रबंधक अउ चौकीदार समेत पांच के खिलाफ एफआईआर करे हे दर्ज। सीएए अउ एनआरसी ल लेके देश म लगातार बाढ़त विरोध ल देखत हुए भाजपा चलात हे अभियान। 28 जनवरी ले 10 फरवरी तक भाजपा घर-घर जाके सीएए अउ एनआरसी के दिही जानकारी। छत्तीसगढ़ के नवा जिला गौरेला पेंड्रा मरवाही आगामी 10 फरवरी तक अस्तित्व म आ जही। राज्य सरकार ह ए नवगठित जिला म सेवा देहे के इच्छुक कर्मचारी, अधिकारी मन ले मांगे हे उकर नाम। राज्य सरकार ल एचसी से एक अउ झटका लगे हे। दरअसल, झीरम घाटी मामला म हाईकोर्ट ह सरकार के याचिका खारिज कर देहे हे। याचिका म झीरम आयोग के फैसला ल चुनौती देहे गए रहिस। हाईकोर्ट ले जोगी परिवार बर राहत के खबर। बहुचर्चित अंतागढ़ टेप कांड म हाईकोर्ट ह अग्रिम जमानत करिस मंजूर। टेप कांड ल लेके रायपुर के पंडरी थाना म होय रहिस एफआईआर दर्ज। रायपुर रामकृष्ण प्रार्थना मंदिर प्रतिष्ठान समारोह म होए बर सीएम भूपेश बघेल पहुंचिस विवेकानंद विद्यापीठ, जहां देश भर के 150 ले अधिक स्वामी मन के लगे हे जमावाड़ा। मुख्यमंत्री भूपेश बघेल कहिस, समाज ल ए करे बर स्वामी संत मन के होथे जन्म। रामकृष्ण परमहंस स्वामी सब्बो जाति मन ल एक संग सार्वभौम के दिखाए हे मार्ग। जगदलपुर म घर म रखे पैरावट म आग लगे ले ओखर चपेट म आए ले दू मासूम लइका मन झुलसिस। इलाज के दौरान होइस मौत, जेमा एक लइका के उम्र 3 साल जबकि दूसर लइका के उम्र 4 साल बताए जाथे। ये घटना जिला के भानपुर थाना इलाका के टिकनपाल पंचायत के पुजारी पारा के बताए जाथे। राजिम माघी पुन्नी मेला म सरकार ए बार करे वाला हे नवा प्रयोग। अब के बार तमाम बड़े मंदिर मन के प्रतिकृति लगाए जाही। ये जानकारी मेला के तैयारी ल लेके अधिकारी मन के बैठक लेहे के बाद धर्मस्व मंत्री ताम्रध्वज साहू ह दिहिस। सीमा म तैनात जवान मन ल नइ मिलत हे सैलरी। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह ट्वीट कर मोदी सरकार के खिलाफ जताइस नाराजगी, कहिस, सूट बूट वाला मन के रखथे ख्याल अउ सैनिक मन के करत हे उपेक्षा। अब तीसरा आंखी ले होही रायपुर के निगरानी। गृह मंत्री कहिस, अधिकांश जगह म लग चुके हे सीसीटीवी कैमरा, जम्मो ल पुराना बस स्टैंड कंट्रोल रूम ले करे जाही कंट्रोल। संचालन बर दिन रात के तीन शिफ्ट म कर्मचारी मन ल करे जाही तैनात। बिलासपुर नगर निगम म महापौर रामशरण यादव ह मेयर इन काउंसिल म सदस्य मन के विभाग के करिस बंटवारा। मेयर ह प्रमुख विभाग ल खुद रखे हे अपन पास। स्वास्थ्य अउ स्वच्छता विभाग के जिम्मेदारी सीनियर पार्षद राजेश शुक्ला ल दिए हे अउ एखर अलावा पहली बार पार्षद बने भरत कश्यप ल जल अउ अजय यादव ल दिए हे लोक कर्म विभाग। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। तब बेरा हो गए हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज। देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36।